अगर आपके पास कागज है तो फिर वो कागज मांग क्यों रहे हो? आपके पास कागज नहीं है। तीनों जेआईटी सिंध हुकूमत पब्लिक करने जा रही है। अली जैदी साहब को कैटेगोरिकली चैलेंज करना चाहूंगा इस वक्त कि इस पूरी जेआईटी रिपोर्ट में कहीं पर भी पाकिस्तान पीपल्स पार्टी की कयादत का जिक्र हो, आसिफ अली जरदारी साहब का जिक्र हो, मोहतरमा फरियाल तालपुर साहिबा का जिक्र हो, तो आप बात कीजिए। सिंध हुकूमत उज़ैर बलोच, निसार मोराई ऐं बल्दिया फैक्ट्री बाबति जेआईटी रिपोर्टूं पब्लिक करण जो ऐलान करे छॾियो आहे। सिंध हुकूमत जे तर्जुमान बैरिस्टर मुर्तज़ा वहाब, इतलात वारे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह ऐं सूबाई वज़ीर सुहेल अनवर सियाल सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त सूमर ॾींहुं जेआईटी रिपोर्टूं घरू खाते जी वेबसाइट ते रखियूं वेंदियूं। मुर्तज़ा वहाब चयो त वफ़ाक़ी वज़ीर अली ज़ैदी समेत मुखालिफ़ धुर जेआईटी रिपोर्टुनि में आसिफ अली ज़रदारी, फरियाल टालपुर या कंहिं बि पीपी अॻवान जो नालो साबित करे। आज सिंध गवर्नमेंट के बिहाफ पे ये ऐलान करना चाहूंगा कि तीनों जेआईटीज सिंध हुकूमत पब्लिक करने जा रही है, तीनों जेआईटीज। और पीर की रोज इंशाल्लाह होम डिपार्टमेंट की वेबसाइट पे इन तमाम जेआईटीज की कॉपीज को अपलोड कर दिया जाएगा, ताकि जो शख्स कागज़ को देखना चाहे वो देख ले, मुताला करे और फिर इन लोगों से सवाल पूछे कि क्यों गलत बयानी करते थे। हुन चयो त उज़ैर बलोच जो सरपरस्त वफ़ाक़ी हुकूमत सां गॾु वेठल आहे ऐं बल्दिया फैक्ट्री वाक़े में मुलविस बि वफ़ाक़ी सरकार जा इतिहादी आहिनि। अगर वो लोग आज इनके इत्तेहादी हैं तो अली जैदी साहब उनसे सवाल पूछ सकते हैं। काबीना में बराबर में बैठते हैं ना, पूछ लें जी, आपके हस्बैंड का क्या रोल था, ये रिपोर्ट ये कहती है। सवाल का जवाब दे दें और जो जवाब मिल जाए वो पब्लिकली शेयर कर लें। संदसि चवणु हो त वफ़ाक़ लाइ टैक्स वसूल करणु एफबीआर जी ज़िम्मेवारी आहे। एफबीआर अॻु ई सिंध जा 8 अरब रुपया हड़प कया आहिनि। सिंध हुकूमत ने हमने सिर्फ ये कहा कि भाई, एफबीआर का काम है, एफबीआर खुद कर ले। आप समझते हैं हम काम सही नहीं करते, हम काम ठीक करने वाले नहीं हैं, आप बार बार पैसे भी हमारे काट लेते हैं, तो काम आप खुद कर लें। हमने सिर्फ ये कहा है। हुन चयो त वफ़ाक़ी हुकूमत 1 करोड़ नौकरियूं ऐं 50 लख घर अॾण जो ऐलान कयो हो, पर उन ते को बि अमल न थियो। खंड महांगी थियण जो सबबु खंड मुल्क खां ॿाहिरि मोकिलणु हो ऐं उहो हुकुम बि वज़ीर आज़म ॾिनो, पर उन ख़िलाफ़ का बि कार्रवाई न थी आहे। मुर्तज़ा वहाब जो चवणु हो त अवाम सस्ती खंड जी ॻोल्हा करे रहियो आहे। हुन चयो त वफ़ाक़ी वज़ीर अली ज़ैदी कूड़ो साबित थियो आहे ऐं वज़ारत तां इस्तीफ़ा ॾिए। सियासत के अंदर अखलाकियात बड़ी अहम होती हैं और ये वो सियासी जमात है जो कि अखलाकियात की बड़ी बात करती थी, तो मैं समझता हूँ इस आदमी में इतनी अखलाकी जुर्रत होनी चाहिए कि बस इस्तीफ़ा दे, घर चले जाए। कैमरामैन कलीम खोखर सां गॾु हकीम सेठार, सिंध टीवी न्यूज़, कराची।